अरे देना कहाँ? देना। अब का हुआ? ये तो है ना पीछे। ठीक है, नीचे बहुत देर पे अभी। ठीक है, बस मत रे सारा कुत्ता। ठीक है, मादरचोद। विडंबना है, काबर कि आज छत्तीसगढ़ में एक ऐसे ऐसे फैक्ट्री है, जहाँ छत्तीसगढ़िया लइका मन तो बूता करत है, साथ साथ में छत्तीसगढ़िया मन कम और बाहरी व्यक्ति मन ज़्यादा बूता करत है। लेकिन ये घटना इतना घटत है, छत्तीसगढ़िया मन वो फैक्ट्री में समा जावत है, खत्म हो जावत है। अभी जैसे फुंडहर के एक मामला है, जो 18-20 दिन पहले के रहिस हे, जेमा भाई बूता करत रहिस यहाँ और पास्ता फैक्ट्री है, जेमा वो ड्राइविंग के बूता करत रहिस हे, ओकर एक्सीडेंट में खत्म हो गए और वो गाड़ी फैक्ट्री के रहिस हे, जेमा ओकर नानी भी आए है, ओकर पूरा परिवार आए है और यहाँ मुआवजा अपन जब बात करिस हे तो यहाँ के फैक्ट्री मालिक ह बोलिस हे, मैं नहीं दौं, का कर लूँ, वो यहाँ तक के ऐसे शब्द भी बोले हैं, मोर का उखाड़ लूँ, बताओ, इतना बड़े शब्द। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला ऐसने शब्द बोले के एकर समझ नहीं आय, काबर वो अभी तक के संगठन ला देखे नहीं है, जाने नहीं है कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना बूता का करथे। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार 10 से 12 साल से छत्तीसगढ़िया मन के न्याय देवाय बर बूता करत हे। और एला हमन एकदम प्यार मोहब्बत से बोले हन कि ये नानी हा ओला बचपन से पाले हे, और पाले हे और उही कमाने धमाने वाला लइका रहिस हे। आज ओकर उम्र रहिस हे 23 से 24 साल और ये दुनिया में नहीं है। ये सिर्फ फैक्ट्री में बूता करत रहिस हे और फैक्ट्री में एक्सीडेंट एकर चलते हो गए। तो एला उचित मुआवजा दे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा परिवार, जोहार छत्तीसगढ़ पूरा परिवार और गांव मिल के ये आंदोलन ला करे हन। और वास्तविक में अगर ये फैक्ट्री मालिक हा, अगर ये आंदोलन ला नहीं समझही और मुआवजा के बात नहीं करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में बहुत जबरदस्त आंदोलन करही और मेन रोड के घेराव कर, चक्का जाम करही। जोहार। पीड़ित परिवार ला मुआवजा दे बर तैयार हुई, तबे हम सब सेनानी मन ह विरोध प्रदर्शन करे हन, धरना प्रदर्शन करे हन। त मुआवजा के रूप में वह 5 लाख रुपया नगद और साथ ही साथ इंश्योरेंस के माध्यम से जो पैसा मिली 10 लाख रुपया, तो कुल टोटल 15 लाख रुपया पीड़ित परिवार ला हमन ह आज मुआवजा दिलाए हमन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया युवा क्रांति सेना के माध्यम से ये आंदोलन हमन रखे रहे हवन और न्याय मिले हवे परिवार ला, परिवार को तो 5 लाख रुपया के हमन ला चेक के माध्यम से पैसा मिलही और इंश्योरेंस के माध्यम से 10 लाख रुपया मिलही, तो कुल टोटल 15 लाख रुपया मिलही। तो एकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ हमारे युवा क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, सब सेनानी मन ला, जेन अपन समय निकाल के सही समय और एक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उद्देश्य है कि छत्तीसगढ़िया मन के हित पर लड़ाई लड़ना है, तेन आज हमन ला दिखिस हवे और लड़ाई में हमन सफल होए हवन और 15 लाख रुपया पूरा मुआवजा हमन ह पीड़ित परिवार ला दवाए।